उतना रख दे। अब चना बूट ला खा डरे। कमिका, हाय बोल तो। आज के एक नया और बहुत दिन बाद व्लॉग वीडियो के साथ। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। मैं भी अच्छा हूँ। और सुबह सुबह के अभी हमार शुरुआत होथे काम, लड़की मन के कामेच हरे संगवारी हो काम करना। और मोर बहिनी के अपन काम ला करत हे, तो मम्मी मन अभी छत में हेवे, पता नहीं का करत हेवे। मोर बहिनी भी चल दिस लगथे। और पूरा काम धाम एती पड़े हेवे, ओकर पोछा झाड़ू बचे हे संगवारी हो। तो बने रहो आप मन व्लॉग में, चलथन ऊपर में का करत हे मम्मी मन ह। संगवारी हो, अभी चना बूट वाले आ हेवे। नहीं, पानी से इतना भर दे है कि संगवारी हो, अभी 20 रुपये 2 किलो कहात हे, तहन पब्लिक आइस ना, तहन 40-50 रुपये 2 किलो कहे लगे, एकदम करथे संगवारी हो, बोल देथे। ये हे भी चना बूट ले बर, तो मैं जावत हूँ छत में, का करत हूँ मोर ददा, मोर भाई हे ऊपर में। संगवारी हो, मोर भाई पतंग उड़ाए के तैयारी करत हे, अपन नेती वेती बांधत हे। कहाँ रे तात? फंसा डरे संगवारी हो यहाँ दे। और पापा चलावत हे मोबाइल छत में बैठ के, और छत से इमन देखत हे चना बूट ला। देख, ये रखे। मम्मी लेके आगे चना बूट। ये हमर साल के मतलब पहली चना बूट हमन ले हवन। हमर माँ नहीं लेवत रहिस ना मम्मी, ये पहली बार ले हन संगवारी हो। ओमे भी फर नहीं है। ओमे भी फर नहीं है, कहात हे। गाँव साइड बने मिलथे, हमन ला ले लगथे पैसा में। हमन हा फर नहीं रहे त खा लेथन ना माँ। काबर कि पैसा के रथे का? हमन हा चना बूट ला खाए के स्टार्ट कर दे हवन अभी। मम्मी भी, मोर बहिनी अउ मोर भाई पतंग उड़ाए में बिजी हेवे। देखो ना, पतंग उड़ा नहीं सकत हेवे, ओकर पतंग उड़ते नहीं ऊपर डहन। ज्यादा बात मत कर तू। तो संगवारी हो, ज्यादा बात मत कर। कहा आथे बेचारा, लेकिन अभी उड़त नहीं, हवा हवा नहीं चलत ना रे। थोड़ा साइड हमें है। संगवारी हो, मोर पापा है, मोबाइल देख डरिस, वो अंगड़ाई लेवत हे। कैसे? क्या अंडा चना बूट लिए इसके पास? अब नहीं लेते तो का करते सुन ना। हाँ, जाई चना बूट ले, नहीं, नहीं, तोड़ दे, तोड़ दे, जेकर नहीं है चना बूट। अभी फरे नहीं, मैं तोड़ डाल सब। तो संगवारी हो, बने रहो अपन व्लॉग में। का कौन कौन है चना बूट बोआ है अपन खेत में? हमर डाहन तो खेत नहीं है, शहर की बात नहीं करत हो, गाँव डाहन के। ना मम्मी, हमर डाहन नहीं बोए संगवारी हो, खेत वेत नहीं रहे हमर गाँव डाहन। हमर शहर में नमा पतोरा गाँव बोए गाँव। जाए लगी देखे बस। हमर नानी गाँव भी नहीं बोए संगवारी हो, बोअत हे तहु तो भिखारी गाँव है। भिखारी गाँव हरे। भिखारी गाँव नो। वीआईपी गाँव संगवारी हो ना, सब झन हा बीएसपी में नौकरी है ज्यादातर। तो शहर में नहीं है उतना। चना बूट ला हमन खा डरे, मोर भाई बन नहीं पचा हन। कितना रख दे। हाँ, अब चना बूट ला खा डरे, भारत में पापा चना बूट के कर। इसको भी ले जा, इसको भी ले जा। पौधा से। पकड़ इसको, हाँ। तो तहु मन चना बूट ले हो? हैं? कौन दे हे? माँ हाँ। संगवारी हो, ये हरे हमर घर के बाजू वाले दादू। एकर छत हमर छत से जुड़े हे दे। हमन ए पार घलो जा सकथन, ओमन ए पार आ सकथन, लेकिन हमन नहीं जावन, झगड़ा हो जाही। एकरे में संगवारी हो फर थोड़ा बहुत, एको कन फरेच नहीं रहा है। नमा चना बूट मन आज तक फर। अब झाड़ू बना रही संगवारी हो। कई झन मन ह चना भाजी घलो खाथे, लेकिन हमन नहीं खाने। तो अभी ये ला नहीं। ये बना भाजी। उड़ा गे रे पतंग ह। वहाँ तो संगवारी हो उड़े ल धर ले देखत पतंग ह। अतका देर ले नहीं उड़त रहिस हे, बेचारा के बेइज्जती होत रहिस हे। फेंकबे माँ वाला। आई? फेंकबे? काला पतंग? हाँ। उठा दे कहाँ? मधु आ। अरे। अबे! पकड़ ना प्लीज। नहीं हो पाए तो चला। पूरा नीचे उतार दे। संगवारी हो, पतंग उड़ा के मोर अचानक हाथ से छूट गया। एक झन नोनिया है, तेकर नाम है ओमिका। नया? ओमिका, हाय बोल तो, बाय कर दे, बाय। बाय बोल दे। बाय बोल तो। एक झन हुआ है संगवारी हो दे। इतना बड़े कपड़ा काय के लिए ला? दोनों झन ना, मोर पापा दादा मानथे ना, मतलब बुआ। देखो, ए देख, ओमिका, हाय बोल तो, हाय। हाय कर दे, हाय कर दे थबी। एकर नाम संगवारी हो, थबिया नाम है। थबी बोलथे ना, हमन ठगिया कहि देथन। ना? ऐसे दो उंगली दिखा, ऐसे, ऐसे कर, ऐसे कर, तो पापा इसमें कर, ऐसे लगा। अरे, आज के हमर ब्लॉग अतना ही, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और कैसे लगिस हमर ब्लॉग, तेला आप मन कमेंट में जरूर बताओ। तभी के लिए जय जोहार।